तो आप देखोगे कि जो डांगर है वो दूध ज़्यादा भी देवे है और खुश होके भी देवे है। और अगर आप आर्टिफिशियल इंसेमिनेशन से गर्भाधान, जो प्राकृतिक गर्भाधान छोड़ के अगर आप कृत्रिम गर्भाधान से अगर आप नए दूध करवाओ हो डांगर ने, तो दूध भी कम देवे है और खिज के देवे है और बीमार रवे है, हैं? मतलब मानन सा नहीं आंदा। तो जो नेचुरल तरीका है वो नेचुरल ही है। तो जो खेत का जो बीज है वो नेचुरल बीज तब बनेगा जब वो नेचुरल होगा। जो बीज अपने को दिए जाते हैं ये हाइब्रिड बीज है। नहीं, हाइब्रिड ने छोड़ के जी, कुछ बीज इसे भी है। हाँ, जो हाइब्रिड ने छोड़ के बात है, फिर तो हो जाएगा, फिर तो रोला कोनी, यही तो रोला है फिर। हाइब्रिड ने छोड़ के तो कौन है बीज है? हाँ, हाँ, फिर वही तो कहने लग रहे, जो असली रोला है वो क्या है, इब आपां ने के करा, अपनी जो जमीन है उसकी जो ताकत है वह खो दी इनने। ताकत क्यूकर खो दी? ज्यूकर एक आधा बालक खेल्या करे ना जब, या जिम करया करे, तो उसने कोच या फिर कोई आदमी न्यू कह दे, "भाई तू प्रोटीन खुआ अपने इसने," तो फिर वो प्रोटीन के डब्बे ले आवे, प्रोटीन के डब्बे ले आके फिर उसका गात न्यू फूल जाए, और प्रोटीन छोड़ दे फिर उसका गात न्यू हो जाए। तो इन्होंने क्या किया कि जमीन को जो 18 पोषक तत्व चाहिए, लेकिन इन्होंने षड्यंत्र रच के के कहा, बोले एनपीके दे दो बस, नाइट्रोजन, फास्फोरस, पोटाश दे दो, क्यों जी, और कुछ देने की जरूरत नहीं। 18 पोषक तत्वों में से जो 15 रह गए, वह तो रह गए न्यू के न्यू। तो वह 15 अगर भूमि को नहीं मिलेंगे तो भूमि तो इसी हो जाएगी ज्यूकर वा प्रोटीन के डब्बे खाने वाला बालक है। जिस दिन उसने डीएपी यूरिया नहीं गेरा, उसे साल आपकी फसल की पैदावार खत्म, क्योंकि वह हांगा तो सिर्फ उस प्रोटीन के हारे ला रही है ना धरती सारी सारी। तो ईब जो यो सुनील भाई आपके बीच बात करने लग रहा था, इसने एक विधि के ऊपर काम किया कि हमारे जो पूर्वज थे वो भी तो किसी तरीके से बीज बचाया करते और फसल लिया करते, और कोई ऐसा तरीका हो जिसकी मदद से भाई जो अपने को डीएपी, यूरिया और बाकी चीज़ों से मिलता है, वह चीज़ अपनी देसी ढाल ते भी हो जाएगी। भाई ज्यूकर मैं आपने बताऊं, मेरा बच्चा लॉन टेनिस खेलता है, तो कोच एक बार न्यू कहने लगा मेरे को, बोला, "इसको चिकन खुआओ।" तो जी मैंने सोचा कि चिकन का कारण क्या है जी? बोला, "चिकन का कारण है प्रोटीन।" तो मैं कहा, "कै ग्राम प्रोटीन खुआना पड़ेगा उसते?" "इतने ग्राम प्रोटीन।" "इतने ग्राम प्रोटीन के लिए कितना चिकन खुआना पड़ेगा?" "भाई इतना चिकन, 1 किलो चिकन या आधा किलो चिकन।" "अच्छा, चिकन में कितना प्रोटीन होवे?" "मछली में," बोला, "और भी ज़्यादा होवे, मच्छी खुआओगे तो मच्छी में वो होवे, ओमेगा 3 होवे।" मैं कहा, "अच्छा ठीक है।" मैं बोला, "ओमेगा 3 तो फिर उसमें जो यो है, अखरोट होवे, उसमें भी होवे।" बोला, "फिर अखरोट मिलते कहाँ हैं असली?" तो मैं कह रहा, "मच्छी कहाँ मिलती है असली?" मच्छी भी वह जो दवाई गेरी हुई मच्छी है, ठीक है। ओमेगा 3 तो गाय के दूध में भी होवे, जो गाय का दूध है उसमें भी होवे ओमेगा 3 तो। और भाई प्रोटीन की बात है, चने तै ऊपर प्रोटीन क्यां में होवे? चने में, दाल में प्रोटीन ने प्रोटीन मरा बेटा, उसमें तो निरा। तो अर म्हारे तो चने चने बोया करदे, ठाडे ठाडे रहा करदे। मेहनत कितना ही करवा लो, चने खाने वाले बालक पे तो खेत में कितना ही काम करा लो। म्हारे बालकां पे खेत में काम न्यू कोन बनता, चने कद खुआवां आपां, प्रोटीन तो देंदे नहीं, गात टूट्या रहा 24 घंटे उनका। ओहो, फिर यो तो रोला था। तो मखा भाई देख, चिकन तो ज़्यादा खा लेंगे तो के बेरा हजम होगा कि नहीं होवेगा, और चने कितने खा लो, म्हारे के दिक्कत है, जब म्हारे घर के होंगे तो कोई समस्या ही कोनी। चिकन तो थारा सारा का सारा मनमाना इंजेक्शन लग गया होया हो, और चिकन तो चिकन ही होया हो, तो दूसरा जी मारो। तो रास्ता तो दूसरा है। कहने का मतलब है, गात ने चाहिए प्रोटीन, प्रोटीन दे दो कोए, भीतर तै न्यू आवाज थोड़ी आवे कि मुझे चिकन ही चाहिए। भाई मुझे जो है ना यही चाहिए। धरती ने चाहिए 18 पोषक तत्व, वह उन्हें कुकरी मिल जो, केमिकल गेर के दो और चाहे देसी ढाल दे दो। इब यो तरीका बतावे जो सुनील, इसमें जब आप गेहूं काटोगे, गेहूं काटण तै पहले इसकी बुला के गांव में मीटिंग कर दो, यो सारे किसानां न्यू बता देगा, भाई जो 2 महीने खाली टाइम, खाली धरती पड़ी है ना, इस खाली धरती में कितना रेशा बोना, कितने तिल, मतलब तेल बोने, कितनी दाल बोनी, कितना अनाज बोना, बो दिया। वो बो के ना उसने खेत में बा दो। तो जो दवाइयां का काम, जो पोषण, जो अपने खार के कट्टे, डीएपी यूरिया का जो पोषण है ना, वो दे दो धरती ने। वो क्यों मांगेगी डीएपी यूरिया? उन्हें क्या जरूरत है? उन्हें तो वो चाहिए ना, नाइट्रोजन चाहिए, वो मिल गया, फास्फोरस चाहिए, वो मिल गया, पोटाश चाहिए, वो मिल गया, बात खत्म। तो या चीज म्हारे धोरै घर में अवेलेबल है। जब पहले आले, अपने आले लोग के थे, एक बार ढैंचा बो दिया, वो बा दिया, बोड़ के कर दिया, क्यों जी, सण भी आपां लाया करदे, वो भी बा दिया करदे उसके अंदर ही। वो रेशा जो है वो धरती नै चाहिए करदा, वो इन्होंने हाइब्रिड बीज दे के वो बाहर निकाल ली सारी पद्धति हमारी, और फिर हमको ये यकीन दिला दिया कि हम तो सारे गरीब थे। इब देखो एक बात, कमाल की बात, जिब आपां गरीब थे, जिब या कहवैं भाई अंग्रेज आए या फिर इससे पहले आपां गरीब थे, मान लो आपां गरीब थे, तो फिर म्हारी दादी नानियां के हाथां में, गले में अर पैरां में सोना अर चांदी क्यूकर होया करदा? अर इब आळां का कड़ै गया? जै हम गरीब थे तो हम तो ऑर्गेनिक और प्योर खाया करते, जै उतना प्योर ऑर्गेनिक, जितने डांगर, 26-26 म्हैस होया करदी म्हारै, 26 म्हैसां का मतलब जै आज की कीमत लाओ तो 50 लाख की बैठै। गरीब कड़े तै हो गए हम? क्यों जी? जै म्हारा जो उस टेम की मेहनत ला के देखा है, जो उस टेम के जो म्हारे अंदर हिम्मत थी अर हम बीमार नहीं पड़ां थे। आज के टाइम पे अगर किसे परिवार का अगर साल का 2 लाख रुपये, अगर मान लो अस्पताल का खर्चा नॉर्मल बताया मैंने, कति जमा एवरेज, एक आधी बारी इसा काम बणै के एक बार गया होया 10 लाख में बोहड़ है, जै एवरेज 2 लाख रुपये मान के चालां आपां, तो लगभग लगभग 20,000 रुपये महीना हो गया आज का। तो आपां तो बीमार ए कोन पड़ां थे। क्यों जी? गाम में, मैं फफड़ाना मेरा गाम है जी, मेरे गाम में एक भी डॉक्टर कोन था, ना एक भी अस्पताल था, और मेरे ख्याल जबाले में भी नहीं होगा। ठीक जी? मतलब जै अस्पताल भी नहीं और डॉक्टर भी नहीं, और फिर भी आपां सही रहा करदे, इसका मतलब जो इब डॉक्टरां पै लागण लाग रहा है, या कोई कमाई कोन लागण लाग रही। तो मेहनत करण में कितनी बार लागै? बस फिर तो या बात सिखाओगा कौन? आप देखो ना, क्यूकर कर ले खेत में काम। आपने मेरे पापा ने बेरा के कह्या, मेरै याद है, 8वीं में मैंने ब्लॉक टॉप कर लिया, असंध ब्लॉक में मैं फर्स्ट आया था, 10वीं में डिस्ट्रिक्ट टॉपर था, चंद्रहास आळे में पढ़ा करता मैं। मेरे तै बेरा के कहंदे घर के, डांगरां नै तो मैं प्या ल्याऊंगी, तू तो पढ़ ले, खेत में तो मैं चला जाऊंगा, तू तो पढ़ ले, हैं? यू काम तो गंडासे में न्यार तो मैं काट ल्यूं, तू तो पढ़ ले। कुरड़ी आळा खार था, ट्राली में गेरना था, उन्नै तो मैं गेर ल्यां, हम गेर ल्यांगे, तू तो पढ़ ले। डले में कुछ नहीं धरया, डले में डले होणा, माटी में माटी हो गया, कुछ नहीं धरया जी। खेत में तो कुछ नहीं धरया, खेती खाती छोड़, तू तो पढ़ ले। आपां नै तो कह्या होगा। अपनी औलाद को निकम्मा हमने अपने हाथों से बनाया है, खुद बनाया है, अपनी जड़ों से हमने खुद काटा है। दादा धोरै बैठण तै ठाया जिस दिन तै पोता, उस दिन तै पोता मोबाइल में उलझा है। नहीं तो जब दादा गेल उलझ रहा होगा ना बाळक, तो मोबाइल की जरूरत कोनी उसनै। दादा धोरै भतेरे साधन है उसके एंटरटेनमेंट करवाण के, उन्नै खिलाण के, उन्नै बाहर ले जाण के, घुमाण के, उस धोरै उन्नै खिलौना मिल जाए, उन्नै अपना साथी मिल जाए। मैं वो तो कहण लाग रहा, लेकिन वो के कहवै, माता के कहवै है, वा माता न्यू कहै, इन्नै अंग्रेजी कोन सिखांदा, यू तो हरियाणवी सिखावै। क्योंकि वो अंग्रेजी स्कूल तो पढ़ाणा सिखा दिए। इब म्हारे जो पुरखे थे, उननै स्कूल तो न्यू खोले थे, अक म्हारा बाळक अंग्रेजी पढ़ेगा, तो जो ये षड्यंत्र है ना, ये यू खाद आळा, बीज दवाई आळा, यो षड्यंत्र अंग्रेजी में लिख रख्या। यो जो आपकी नस्ल मारण का, पूरी नस्ल मारण का जो षड्यंत्र है, यो अंग्रेजी की किताबां में लिख रहा है। 60 साल पहले किताबां में लिख रहा जनाब कि हम भारत में जावांगे, हम भारत नै न्यू उजाड़ांगे, हम भारत के लोगां नै न्यू तोड़ांगे, इनका भाईचारा न्यू खराब करांगे, इनके घर में टेलीविजन देवांगे, इनके घर में खाद लेके जावांगे, इनके घर में न्यू जूत बजवावांगे, इनके गाम, इनके एरिया में न्यू कानून बनवावांगे। इब 21 साल छोरी की उम्र है, 21 साल तै पहले ब्याह नहीं कर सकती, लेकिन 16 साल की उम्र तै रखैल की तरियां रह सकै वा लिव इन में। यू कानून बना दिया और आपनै बेरा भी कोनी। ठीक, ये बेरा है। इब अगले जो कानून बनाण की प्लानिंग चल रही है, वा भी बेरा हमनै। म्हारै जाडा चढ़ेगा, म्हारी औलाद का नाश होवेगा। म्हारे तै पहले आळे तो बोले नहीं, इब हमनै किलकी मारणी पड़ रही, म्हारी कोई सुणदा कोनी। म्हारी कौन सुणेगा जी? क्यों, म्हारे में थोड़ा सा न्यू मान लो नौजवान बाळक हैं, जोश में कुछ उनको उल्टा सीधा कह्या गया, कुछ करया गया, 1 मिनट तै पहले हम आतंकवादी बना देंगे। फिर ऐसी सरकार क्यों नहीं बनाते जो ये जो पुराने जो कानून है, पुराने कल्चर है, उससे आगे कानून बनावे? देखो, एक चीज समझो जी। एमएलए बना के भेजां, मैं बताऊं जी। विधानसभा में नहीं अड़ेगा उस कानून के खिलाफ, तो फिर कानून तो बनेगा। देखो, मैं बताता हूँ, एमएलए कानून के खिलाफ इसलिए नहीं अड़ेगा, कभी नहीं अड़ेगा वो, क्योंकि एमएलए क्यों अड़ै, किस खातर अड़ै? आप एक बात बताओ, संध की ला लो, संध हल्के नै इब की बार यू गोगी चुना था, ठीक है? इब मन्नै न्यू बता दो, कितने लोगां नै गोगी चुनने से पहले गोगी बिठा के न्यू समझाया था कि तन्नै उड़ै जाके म्हारे खातर न्यू करना? एक भी गाम के 1.5 साल क्यों वोट क्यों देवो? देखो, या तो सुनो। पब्लिक की आवाज तो समझे, या कह के रही। देखो ना, पब्लिक की आवाज क्या है? मेरा सवाल यो है, हाँ, मेरा सवाल ये है कि पूरे गांव नै कितना नै कहा कि मेरे लिए यह आवाज उठानी है? कितने लोग लिकड़ के आए थे? जब नहीं लिकड़ के आए तो अगला क्यों करेगा? भाई, मैं बताऊं, जिसकी औलाद हो है ना, जिसकी औलाद, वा माँ भी दूध कोनी प्यांदी, जितना किलकी नहीं मारता बालक। एक बात तो सुनो, मोदी तो फट दे वोट दे देंगे, मैं रोज उसकी सेवा करे जाऊं, मेरे का तो जमा नहीं वोट ना। के लागता भाई, तेरा बापू लागता? देखो, ऐसा है जी, देखो, के देगा जावा देता हो? देखो, मैं बताऊं क्या है। देखो, आप किस उस पर जा रहे हैं? किसी को वोट नहीं देता आदमी। आदमी जो वोट दे रहा है ना, वो जो सुनील कह रहा था, वो लाभ के सिद्धांत को वोट देता है। उसको ये दिखाई दे रहा है, कोई भी आदमी अपने बालकां नै, मतलब, खाई में नहीं गिरना चाहता। उस आदमी नै न्यू महसूस होवै कि इस आदमी तै वोट देऊंगा तो मेरा बालक का यो नुकसान है, और इस तै देऊंगा तो यो, मतलब, फायदा है। जब आदमी को फायदा नजर आता है, होता नहीं है। देखो, आपने जो खेत में पेस्टिसाइड, यूरिया डाला, आपने इसलिए डाला क्योंकि आपको फायदा नजर आया। अपने घर में टेलीविजन इसलिए लेकर आए क्योंकि आपको फायदा नजर आया। आप ट्रैक्टर इसलिए लेकर आए क्योंकि फायदा नजर आया। आपने गांव का जंगल इसलिए काटा, मेरे फफड़ाने ने अपना पूरा जंगल कटवा दिया इस मिल के चक्कर में, फायदा नजर आया था, कोनी फायदा। तो जब हम वोट डालते हैं, हम इसलिए डालते हैं क्योंकि हमको फायदा नजर आता है, होता नहीं है फायदा। यही समझाने के लिए, यही बताने के लिए जनता सरकार मोर्चा बनाया हम लोगों ने। हम लोगों को क्या पता है, हमको ये मालूम है कि मान लो आज मैं आप लोगों को बहका के, समझा के, अपने पाछे ला के, भावनाओं में भड़का के, मैं आज आपको अपने ऊपर, अपने लिए वोट डालने के लिए अगर मैं तैयार कर भी लेता हूं, तो मैं नहीं कर पाऊंगा आपके लिए काम। उसका कारण है कि सिस्टम ऐसा बना हुआ है। देखो, सुनिए आप, एक बार तो डिबेट आपां करांगे, क्वेश्चन आंसर करांगे बाद में, पहले नहीं तो बातें नहीं होवेगी। सिस्टम क्या बना, पहले एक बार पूरा मैटर आ जाए क्या है, फिर उसके बाद, नहीं तो बात का कोई मतलब ही नहीं रह जाता। सिस्टम क्या है? आप अपने किसी एमएलए के पास जाओ, किसी भी एमएलए के पास, वो अगर विरोधी पार्टी का है तो वो कहेगा मैं सत्ता में नहीं हूं, मैं सरकार में कोनी। जो सरकार में बैठा वो कहेगा मेरी चलदी कोनी। और जो मंत्री, जब मान लो चले जाओगे आप मंत्री धोरै, कह दोगे मेरी कोनी चालदी, सिर्फ मुख्यमंत्री की चालै है। फिर आप मुख्यमंत्री धोरै चले जाओगे तो मुख्यमंत्री न्यू कहोगा, अगला सिस्टम से होएगा जो काम होगा। ठीक, मतलब क्या हुआ, अफसर की नहीं चालदी, नेता की नहीं चालदी, मंत्री की नहीं चालदी, मुख्यमंत्री की नहीं चालदी, म्हारी तो फिर कुछ नहीं, मतलब किसी की, किसकी चलेगी? सिस्टम की। अच्छा, सिस्टम किसने बनाया? सिस्टम सरकार ने बनाया। सरकार किसने बनाई? सरकार ईवीएम ने बनाई या फिर चंदे ने बनाई। और ईवीएम और चंदा किसने दिया? वो उद्योगपतियों ने दिया। इसका मतलब वो कानून बनेंगे जो उद्योगपति चाहेगा, क्योंकि ना आपने सरकार बना रखी, ना आपने सरकार बनाने के लिए चंदा दे रख्या, ना आपने सरकार बनाने के लिए कोई पॉलिसी बनाई, ना आपका सरकार में कोई रोल, ना आपकी सरकार में कोई पूछ। जब आपका सरकार में कोई रोल ही नहीं है तो आपसे वो क्यों पूछेंगे? और आपकी औकात क्या, मेरी औकात क्या उसमें? वो तो अपनी मर्जी से चलेंगे। जो जनता सरकार मोर्चा का मुद्दा है वो ये है कि मैं अगर वोट दे रहा हूं तो मेरी वोट की कोई, मतलब, वैल्यू है, ताकत है। वो ताकत को पहचान के अपने पास उस ताकत को रखना जरूरी है। आप यार देखो, यो नेताजी तो हल में जोड़ राख्या हमने, देख्या किसान के हल में, गौर तै देखोगे, और पाछे तै किसान ठा रहा सांटा, किसान सांटा ठा रहा है कि साले तेरा यू हाल करांगे कि तू आगा आगा जुकर बळद, बांगा बळद चाल्या करदा, उसका जो हाल सांटे गेल करया करदे ने, वो काम करांगे। यो काम यो किसान कर सके, नौकरी आला आदमी कोनी कर सकता जी, सिर्फ किसान कर सके। और किसान को भिखारी बनाने के लिए उसके खाते में 6-6 हजार रुपये गिरने स्टार्ट कर दिए। छोटे छोटे बालकां नै भिखारी बनाण खातर उन तै फ्री में खाणा देणा शुरू कर दिया। बड़े आदमी तै भिखारी बनाण खातर उस तै पिलसण देणी शुरू कर दी। ठीक है, घर की लुगाई, आपका गाम, मेरा गाम फफड़ाणा, मोटे मोटे जमींदार जिनके 30-30 किल्ले, 20-20 किल्ले, उनकी लुगाई पोते नै गोदी ठा कै, हाथ में कटोरा ठा कै चालै तड़की आंगनबाड़ी की चूरी लेणे। सारा गाम भिखारी बना दिया। नहीं जी, मतलब कड़ै हर आदमी के हाथ में कटोरा पकड़ा रख्या है। कटोरा पकड़े आदमी का स्वाभिमान जीरो, उसकी औकात नहीं कुछ भी बोलने की। अगर मैं बोल सकता हूं तो सिर्फ तब बोल सकता हूं जिब मन्नै किसे पे लेणा कुछ ना हो। और पहले किसान इसलिए अकड़ जाया करता कि साले किसे पे लेणा नहीं था, ना तेरे पे बीज लेणा, ना तेरे पे पाणी लेणा, ना तेरे पे मेहनत लेणी, ना ट्रैक्टर लेणा, ना मशीन लेणा। डांगर काढ के, बळद काढ के खेत में तै ट्रैक्टर बाड़ दिया, बिना डीजल चालै नहीं। नितिन गडकरी कहवै मैं 3 साल में डीजल बैन कर दूंगा। न्यून तै वो कहवै फ्री में, ठीक है, हाथ का नलका होया करदा, कुआ होया करदा, अपणा जोहड़ होया करदा, अपणी नहर होया करदी, नहरी पाणी हटाण खातर म्हारे तै सब्सिडी पे ट्यूबवैल ला के दिया, फ्री में बिजली के कनेक्शन दिए, फ्री में जिस तरियां ये पेस्टिसाइड, इंसेक्टिसाइड और फ्री में डीएपी, यूरिया दिया, न्यूए फ्री में कनेक्शन दिए। कनेक्शनां के चक्कर में आपां नै नहरी पाणी की कदर कम कर दी, खेत में तै पाणी लिकड़न लग गया। इब पाणी, जिस टेम की बात है, टूंटी आई थी गाम के अंदर, पाणी आली या टूंटी आई थी, हर गाम के अंदर पाणी की टूंटी 4-4 घंटे फ्री चाल्या करदी, कती न्यू धड़ाधड़, धड़ाधड़, मतलब न्यू नी बेरा धरती का सारा पाणी धक्के तै काढ के बाहर फेंक्या इन्नै, ताकि पाणी की कमी पड़ेगी तो इन सारां की ढीढ़ आवेगी। जिस दिन सरकार के आगे फेर गिड़गिड़ावेंगे कि पाणी चाहिए, पाणी। इब बिजली भी प्राइवेट करण की तैयारी चल रही है, बिजली प्राइवेट होगी तो जिस दिन कंपनी चाहेगी उस दिन बिजली ना आवे ना, 10 दिन पाणी ना आवे और बिजली ना आवे, कड़े तै ल्याओगे पाणी? हाथ का नलका भी कोनी रह रहा। मतलब उन्होंने चेक किया था लॉकडाउन के दौरान, शहरों में जब लॉकडाउन लगाया, ना तो उन पे चून, ना उन पे गेहूं, ना उनके बिजली, ना उनके पाणी, नाश हो लिया शहर का। सारे अपणा शहर छोड़ छोड़ के गाम में आए गए। जिस दिन शहर नै रोकेंगे, उस दिन गाम नै रोकेंगे, उस दिन गाम क्यूकर करेगा? गाम धोरै ना अपणा बीज, कंपनी बीज ना देवेगी तो ना डांगर अगला पैदा होवै, ना अगली फसल होवै। जब पाणी ना देवेगी, जब लाइट ना देवेगी तो ना पाणी का जुगाड़ है, ना बिजली का जुगाड़ है। और कोई साधन है? हाथ तै चालण आला कुछ नहीं रह रहा। गेहूं पीसण आली चाकी भी कोनी रह रही, हाथ आली म्हारे धोरै। गंडासा तो दूसरी बात है। मतलब कहण का यो है कि पिछली बार इन्होंने क्या किया था? पिछली बार इन्होंने आपके न्यू कह्या, पेट के ऊपर कंट्रोल कर लो। पेट के ऊपर कंट्रोल कर लिया। किस तरह? रोटी नहीं खाओगे आप इतने, दूसरे दो सर्टिफिकेट नहीं दिखाओगे दो वैक्सीनां का। के था? ना तो कोटे में तै राशन मिलै, ना पिलसण मिलै, ना तनख्वाह मिलै, ना दुकान खोल सकदा, ना मंडी में जा सकदा, ना खेत में कुछ, बाहर कुछ और, बाजार में कुछ और कर सकदा, ना बैंक में जा सकदा, ना सचिवालय में जा सकदा, ना हाजरी ला सकदा, ना तनख्वाह मिलेगी। यो था जी। मतलब आपकी रोटी उनके हाथ में है, तो आपने चुपचाप सरेंडर कर दिया अपना शरीर भी, अपनी घरआलियां का शरीर भी, अपने बेटा बेटियां का शरीर भी। वैश्या करती है ये काम, सही बताऊं जी, गलती माफ करियो, लेकिन पैसे के लिए, रोटी के लिए भी अपना शरीर सौंप देने का काम, सारा देश रंडी बना दिया इसने, हरामजादे ने। लेकिन अगर जब शर्म आवे म्हारे गाम के लोगां नै, तो अगली बार दोबारा करण जा रहा है यो। आधार कार्ड की गेल्या आपका पाणी का बिल, बिजली का बिल, गैस का कनेक्शन, बैंक का अकाउंट, आपका ड्राइविंग लाइसेंस, खेत के कागज, घर के कागज, ट्रैक्टर की आईडी, आपकी फैमिली आईडी, आपके जिंदगी तै जुड़े सारे कागज आधार गेल जोड़ रखे। अगली बार सिर्फ आधार बंद करना है, सारी जिंदगी बंद हो जाएगी। गैस के कनेक्शन भी पाइपलाइन गेल देने की प्लानिंग बना रहा है। और जब गैस बंद कर दी तो गोसे क्यूकर ल्याओ, कड़े तै ल्याओगे? डांगर कोनी म्हारे धोरै, लाकड़ी कड़े तै ल्याओगे? जंगल कोनी छोड़े म्हारे धोरै। प्लानिंग के तहत सब कुछ खत्म करा गया है, प्लानिंग के तहत। और प्लानिंग के तहत दोबारा गांव आबाद करना पड़ेगा, रास्ता नहीं है कोई और रास्ता। क्यों जी? योजनाबद्ध बर्बादी को सिर्फ योजनाबद्ध तरीके से ही दोबारा बनाया जा सकता है, और इसको कोई नेता नहीं करेगा, कोई पार्टी नहीं करेगी, कोई अफसर नहीं करेगा, कोई मास्टर नहीं करे, कोई नहीं करेगा। दुकानदार नै फुर्सत नहीं है, नौकर कर नहीं सकता, और नेता नै ख्यास नहीं। क्योंकि मैं जब 2016 में, 15 में, 2015 में मैं प्राइम मिनिस्टर के पास गया था अपने दुख दर्द लेकर नै कि मेरे पास एक टेक्नोलॉजी है, मैं 3 साल के बालक का टैलेंट निकाल के बता सकूं, 10 साल के का, 15 साल के का, कोई बालक न्यू चाहंदा हो ना, मैं के करूं जिंदगी में, मैं बता सकूं निकाल के, तेरा दिमाग ऐसा है, परमात्मा ने तू इस टाइप का बना रखा, तू यू काम करेगा तो खुश रहेगा। मेरे पे टेक्नोलॉजी है जी, ले लो, फ्री में ले लो। मेरे पे बड़े बड़े लाले आया करदे, बम्बई तै, दिल्ली तै लाला आया करदा अपने बालकां का टेस्ट करवाण खातर। मैं एक बालक का 1.5 लाख रुपए लिया करदा। विदेशां में तै आया करदे 2.5 लाख, 3 लाख, मन मर्जी की फीस लिया करदा। मतलब जितना जी करा उतना मांग लो, अगला तो पीसे की अड़ी नहीं। ये मन्नै न्यू बेरा के गाम के आदमी के पास तो इतना पीसा देण नै है कोनी। मन्नै न्यू कहा जी, मेरे पे टेक्नोलॉजी, इसका इस्तेमाल कर लो, हर गांव के बच्चे के ऊपर इसका यूज कर लो और गांव में माहौल बना दो कि गांव का बच्चा बेरोजगार ना रहे। गांव में माहौल, मैं 100% एम्प्लॉयमेंट वाला गारंटी को कर दूंगा। उसके उड़ै तै तो निमट लिया, किसे लिहाज में उन्नै मेरे तै अपॉइंटमेंट दे दी। उड़ै तै निकल के मैं गया स्मृति ईरानी के दफ्तर में। फिर स्मृति ईरानी के दफ्तर में तै लिकड़ के आया मैं अपने अश्विनी चोपड़ा धोरै, एमपी था अश्विनी चोपड़ा उन दिनों में। फिर गया मैं बख्शीश धोरै, एमएलए था उन दिनां में। फिर गया मैं अपने एमएलए उस धोरै, सरपंच धोरै, जिला पार्षद धोरै, ब्लॉक समिति आले धोरै, फिर मैं अपने मास्टर धोरै, स्कूल के प्रिंसिपल धोरै, फिर प्राइवेट स्कूल के मालिक धोरै। एक नेता नै बीच में मेरे तै दो बात कही जिन तै मन्नै समझ में आ गया कि मन्नै के करणा पड़ेगा। 15 में मन्नै या बात बेरा लागी, 16 में मैं अपना सेंटर बंद करके लिकड़ लिया। 2015 में एक नेताजी न्यू बोले, दूसरे स्टेट के थे, मैं सीएम धोरै गया, दिल्ली आले धोरै भी गया, मैं हिमाचल आले धोरै भी गया, मैं पंजाब आले, कोई ओट लो इसनै, एक जगह चालू होवेगा तो बाकी लोग अपने आप मांग लेंगे। मन्नै गया ना, एक नेताजी न्यू बोले, बलहारा, तेरे हरियाणे में 3,90,000 बालक हैं प्राइमरी में। मखा हाँ, पाँचवीं तई। मखा ठीक है, जै सरकारी स्कूलां में तू इसनै लागू करेगा अर बालक गेल 1000 रुपये का कॉन्ट्रैक्ट मैं दुआ दूंगा तन्नै सरकार पे। 390 करोड़ का प्रोजेक्ट है बोल्या, 40-50 करोड़ तू उरां नै दे दिए अर बाकी तेरे। तो बढ़िया भाई, मैं तो किस पर्पस तै लिकड़ रहा घर तै बाहर, तू के कह रहा? मैं तन्नै बोल्या, मैं बोल्या, भाई साहब, रोला यू है, मैं कमा लेंदा, पर मेरे तै पता नहीं के बुद्धि दई राम नै। मन्नै जब यू बनाया था नी, तो मन्नै राम तै एक प्रॉमिस कर लिया, परमात्मा तै, कि मैं इस विद्या से कभी अपने लिए लग्जरी नहीं खरीदूंगा, कदी अपने लिए मैं, मतलब, ना मैं इसका घर बनाऊं, ना मैं इस पैसे गेला अपनी बड्डी गाड़ी कोई खरीदूं, जिन्नै लग्जरी कहा करें। मैं इस पैसे गेला अपने बालकां तै सिर्फ जरूरत पूरी करूंगा। तो मन्नै न्यू बोला, इसा है। अर मखा, मैं सिर्फ इसको ना, सिर्फ समाज के लिए इस्तेमाल करना चाहता हूँ। के कह्या मेरे तै उस नेता नै, बोला, न्यू बोला, इसा है, जिसके बालकां का नाश होण लाग रहा, जिब उन्हें ख्यास नहीं, फिर तू क्यों सिरदर्दी ले रहा है? जिब ओए घरां सोया बैठा, आपस में जूत बजाया बैठा, जिब ओए लालच में फंसा बैठा, तो तन्नै के ख्यास जा रही है? मैं बोल्या, मखा, इसी बात तो कोनी होणी चाहिए भाई। मैं गया गामां में, गामां गामां फिरया, लोगां तै समझाया। जिस गाम में जांदा, इब नए नए, इब मन्नै कोई जाणदा नहीं, कोई पछाणदा नहीं। मैं जड़ै ताश खेलदे पांदे ओड़ी पड़ जांदा, बूढ़ा मन्नै कोई मिलदा, मैं कहंदा, ताऊ, 2 मिनट बात करणी। हाँ, बोल भाई। है? हाँ, मतलब पाछै देखे भी नहीं, पाछै कोई माणस बात करण लग रहा। फिर पाछै मुंह करके देख्या, बैग ठा रहा हाथ में। हाँ, के बेचणा है भाई, बता तो। ताऊ, कुछ नहीं बेचण आया, मैं तो एक बात करण आया, तेरे बालक बर्बाद होण लाग रहे थारे। हाँ भाई, सुणा चल। मखा तो थम बाजी कर लो, मैं फेर बता दूंगा। बाजी खत्म होण की बाट देखी, बाजी खत्म होई, उन्नै देख्या कि यो बेशरम है म्हारे तै भुंडा। दो बाजी खत्म होगी, यो आड़ै खड़्या मेरा बेटा, ना यो हालदा अड़ै तै, सुणा के जाओगा। फेर उननै अपना पत्ते अगली बाजी करण तै पहले में गेर गया, बता भाई छोरे, के कह था? मैं उननै बात बतांदा, मखा न्यू अर न्यू होण आला है, थारे बालकां की गेल, थारे गाम राम में थारा न्यू। थम अपने गाम नै बचा लो, थम अपने बालकां की शिक्षा का अरेंजमेंट कर लो। होगी भाई तेरी बात, होगी जी। तब बात सुण ले। आ माड़े ताश जहाँ तक खेल, म्हारे घर में कोई नहीं सुणता। ठीक, अड़ै नहीं कोई सुणता किसे नै। जो पढ़ण आले बालक थे, वे बाहर जा लिए, पढ़े लिखे जिनका ब्योंत था, उननै बाहर मकान बना लिए। अड़ै गाम में तो सारे सारे इसे जो म्हारे बरगे हैं सारे, कोई नहीं सुणता अड़ै तेरी। मखा फिर न्यूए नाश होया जाओगा, बा हमनै नहीं बेरा। ठीक है भाई, फिर अगले गाम में चले जाओ, फिर अगले में चले जाओ। मन्नै 3 साल लग गए, किसे आदमी नै मेरी बात नहीं सुणी। फिर मेरी किसे नै सुण ली, फिर मन्नै बात सुणाणी शुरू कर दी, उन्हें मेरी बात समझ में आण लग गई। फिर मैं 2018 में और 19 में अपने एरिया में आ गया, अपने गाम में करांगे। मेरे गाम में जो सरपंच था उस धोरै चला गया, चाचा न्यू न्यू करके बता। पहले मैं अपने पड़ोस में चला गया, अपने पड़ोसियां तै चाचा ताऊ बैठा लिए मन्नै, मैं कहा काका न्यू न्यू करके बात है अर आपां गाम खातर न्यू करांगे। अरे उन्नै एक किल्ला बेच दिया, छोरे नै अमरीका भेजण लाग रहा, तो क्यों दिमाग खराब कर रहे हैं, सब आड़ै कोनी होंदा कोई भी। मखा न्यू तो बात तो कोनी बणती चाचा, करणा तो पड़ै कुछ ना कुछ। अमरीका तो मैं भी जा सकूँ, ऑस्ट्रेलिया तो मैं भी जा सकूँ अपनी साइंस नै, अपनी विद्या नै लेके नै। बहुतेरी मोटे मोटे ओड़ै जोण से लोग मेरे तै, इब एक बात बताओ, जो मेरे तै अपने बाळक का 3 लाख रुपये देवै, दो बाळकां का टेस्ट कराण खातर 6 लाख तो मेरे तै देवै, 6 लाख की टिकट करा के आवै, फिर आड़ै आके 5 स्टार होटल में भी रहवै, जो 20-20 लाख रुपया दो बच्चा खातर खर्च कर दे, वो आदमी मन्नै बुलाया, वो मेरे तै न्यू कहण लाग रहा, तू बुला रहा, एक बार आ जा, तन्नै एक महीने में 2 करोड़ 3 करोड़ दे के भेजूंगा उल्टा। मैं उन्हां हाथ जोड़ूं अर भगत जी कोनी, पीसे खातर कोनी बणा राखी मन्नै या, मन्नै या समाज खातर बणाई थी। पैसे तो पहले स्वास्थ्य हो, शरीर ठीक नहीं होगा, पीसे के करेगा? किसका शरीर? मान ले जिस आदमी के पास पैसा मन्नै तो 27 साल हो गए कोई दवाई खाया। फिर बहुत बढ़िया है, ये तो अच्छी ठीक है। आप अपने बात जारी ये तो अच्छी बात है। डिबेट ना करो बीच में। फिर देखो, डिबेट का फिर आप बटन खराब करो। फिर मन्नै जयसिंहपुर में मीटिंग करी। फिर मन्नै न्यू सोचा, मखा तरीके सर मीटिंग करते हैं। फिर जयसिंहपुर में हर गांव, हर घर में गया मैं, हर घर में, हर एक घर में जाके मैं न्यू पता करके आया, भाई थारे घर में बाळकां का कितना पीसा खर्च होवै है पढ़ाई पे, थारा दवाइयां पे कितना खर्च होवै है, डांगरां पे कितना होवै है, अनाज कितना लागै, दाळ कितनी लागै, चौळ कितने लागै, सब्जी कड़ तै ल्याओ थम, वा सब्जी ओड़ै किंघे तै आवै, थारे ट्रैक्टर का कितना खर्चा है, खेत का कितना खर्चा है, मजदूरां का कितना खर्चा है, सारे खर्चे टोटल, अर आमदनी के के है। घर में तो कोई घर छोड़ के गया है तो कौन से जिले में रहवै, कड़ै रहवै, वो सारी पता कर ली। पता करके मन्नै गाम के न्यूए मौजिद से आदमी बिठाए अर मन्नै उन तै वो चिट्ठा दिखाया। मन्नै उन तै दिखाया, मखा यो देखो, थारे 4500 का गाम था एक, जिस गाम की मैं बताऊंगा, जिसकी मैं बात बताण लग रहा। 4500 जिस गाम की वोट है ना, उस गाम में तै 50 लाख रुपया महीने का जाण लाग रहा शहर में। सिर्फ पढ़ाई का कह रहा हूं मैं, पूरे गाम का, मतलब उसमें गरीब भी आ गया, अमीर भी आ गया। जो अपने बाळक नै पढ़ाण लाग रहा, अपने ब्योंत तै फालतू का पढ़ाण लाग रहा। लगभग 30 लाख रुपया महीने का बणै हेल्थ का, टेस्ट कराण का, प्राइवेट अस्पतालां की दवाई का। मन्नै कैलकुलेट करके न्यू बताया, भाई तम देखो, तम अपने गाम में तै 6 करोड़ रुपया साल का लाण लाग रहे अर बदले में एक बाळक नै भी रोजगार नहीं दुआ पांदा पूरा गाम लाग के। जै यू 6 करोड़ रुपया तम अपने गाम के स्कूल में ला लो ना, तो थारा सब कुछ बच सकै। गाम आळा की बात समझ में आगी। गाम आळा नै बैठ के सारे गाम में तै इनवाइट करके, हर घर से इनवाइट करके, और जी मीटिंग कर ली। मीटिंग कर ली, 2000 माणस मीटिंग में कट्ठे हो गए, साबता गाम इकट्ठा हो गया। गाम इकट्ठा होंदे एमएलए के पैरां के नीचे की जमीन लिकड़ गई, तो इलेक्शन लड़ेगा रे, ये तो इलेक्शन लड़ेगा भाई। ठीक, मैं बोला, मैं और गामां में जाण लग गया, लोग बोले इलेक्शन लड़ेगा। मखा न्यू करियो भाई, थम 19 के इलेक्शन में अपना देवता चुन लियो, हम 19 के बाद आ जाएंगे भाई। हैं, हम फिर जाकर रेवाड़ी चले गए। रेवाड़ी में इंदरगढ़ में काम चालू कर दिया हमने, के था, ओड़ै काम करा। 2020 में मार्च में हम लेवल 3 में एंटर कर गए, 2 मार्च नै, और फिर 22 मार्च नै लॉकडाउन लाग गया। लॉकडाउन लाग के पाछै मैं किसानों के आंदोलन में चला गया। आंदोलन के बाद में यो लॉकडाउन, फिर यो वैक्सीनेशन और यो न्यू वर्ल्ड ऑर्डर के खिलाफ चल पड़े, फिर यो सारी चीज़ बंद कराई। फिर मेरे एक बात समझ में आ गई कि इस पिछले जो 7 साल का संघर्ष था, इस 7 साल में एक बात कति क्लियर समझ में आगी मेरै कि गाम का आदमी हो चाहे शहर का आदमी हो, कोई भी आदमी अपनी औलाद को कुएं में, खाई में नहीं गिरना चाहता। वो उसके लिए एक बढ़िया जीवन चाहता है। वो अगर पैसे के पीछे लग रहा है, गलत कबाड़ खाण लाग रहा है, कबाड़ खुआण लाग रहा है, कड़ी गलत पढ़ाण लाग रहा है या गलत आदमी तै वोट देण लाग रहा है, तो सिर्फ उसका एक ही कारण, उन्हें बेरा कोनी कि वो गलत कर रहा। उन्हें बेरा कोनी कि टेलीविजन के अंदर ऐसी ऐसी मशहूरी आवेगी कि आपका धक्के तै जी करेगा वा चीज खरीदण का। उसनै बेरा कोनी कि आपके बच्चे को जानबूझ के उसका माइंड कंट्रोल किया जाता है। तो आपां एक काम करां, आपां इस देश के लोगां नै बताण चाल पड़ां कि भाई थारा न्यू अर न्यू करके इस तरीके तै तो थारा नाश करया जावै, अर यो तरीका है बचाण का। हाँ, या बात ध्यान राखियो, ना तो बचाण आवैगा कोई नेता, ना आवैगा कोई बाहर तै माणस। फफड़ाणे के बाळक नै भी जबाळे के गाम का कोई ठेका नी ले राख्या। फफड़ाणे नै बचावैगा फफड़ाणे का माणस, अर जबाळे नै बचावैगा जबाळे का माणस। जै या बात समझ म्ह आंदी हो गाम आळां कै, तो एक काम कर लेते हैं, आपां चर्चा करते हैं, सारी बात समझावांगे, सारी डिटेल में बतावांगे। रही बात जोन सी आपकी हेल्थ आळी, हमारे पास होम्योपैथी के एक्सपर्ट भी हैं, आयुर्वेद के एक्सपर्ट भी हैं, एलोपैथी के भी हैं, एक्यूप्रेशर, एक्यूपंचर के भी हैं। गाम में 5, 7, 10 बाळकां नै जै आदमी नै ठीक क्यूकर राखणा है, या पद्धति सिखा तो सकां आपां, हम सिखा देंगे, थम ठीक राख लो अपणे गाम नै। बाळक को कैसे पता लगाणा यू कौन से काम खातर बण रहा है, हम सिखावांगे, थम पता लगाओ अपणे बाळक का। हम क्यों करां भाई थारे खातर? हम करांगे तो हमनै दिहाड़ी चाहिएगी, दिहाड़ी जिन्नै चाहिएगी उसके तो भरदा नी कदे भी। जिन्नै पीसा चाहिएगा आप तै, उसका नी भरै कदे भी। तो हम नी लेवांगे, ना हम लेवां, म्हारे पै तो जो समझ है वा ले लो और उस समझ का इस्तेमाल करके अपणे गाम नै बचा लो। सिर्फ एक चीज याद रखणी पड़ेगी कि बाकी की 35 बिरादरी बचाए बिना अपणी बिरादरी नै नी बचा सकते थम। जै कोई ठेकेदार हो किसे पार्टी का, जै कोई ठेकेदार हो किसे जात का, तो बस वो देख लियो कि बाकियां नै बचाए बिना अपण्यां नै कोनी बचा सकते थम। जब पड़ोसी का बाळक नशे में पड़्या होगा, इंजेक्शन लिया खड़्या होगा, तो वो नशा और इंजेक्शन थारे बाळक का तो घणी दूर कोनी। और जितना नशा है सारा सरकार करवावै, जितनी चोरी है सारी सरकार करवावै, जितनी डकैती, उल्टे काम, जितने गुंडागर्दी सारी सरकार करवावै, जितने युद्ध हैं वो सरकार करवावै, जितने आतंकी हमले हैं सारे सरकार करवावै, जो आतंकवादी हमले सारे सरकार करवावै। एक भी आतंकी हमला, आतंकवाद सर्वाइव नहीं कर सकता सरकार ना चाहे तो। सरकार का संरक्षण प्राप्त होता है हर गुंडे को, हर गुंडे को। और जिस दिन देश के लोगों को ये समझ में आ जाएगा, उस दिन सब कुछ खत्म हो जाएगा। रोळा यू है कि देश के लोगां नै समझाण कोनी आंदा कोई। मेरे बरगा माणस समझाण आवै, गाम कै बात समझ में आ जाए, गाम किलकी मार मार न्यू कह दे, बोला, "तू इलेक्शन लड़ ले", ओड़ी पहुंचा दे सिस्टम में। यो ही नुकसान करै सबतै बड़ा। सामाजिक आदमी सामाजिक रहणा चाहिए, राजनीतिक आदमी राजनीतिक रहणा चाहिए। मेरा काम, मैं मास्टर हूं, मन्नै समझाण में मजा आवै, मन्नै समझाण दो, मन्नै क्यों फालतू चक्करां में पड़ो राजनीति करण खातर? और समाज में अच्छे माणसां की कमी है के? बढ़िया माणसां नै काढ काढ के पहुंचा लेंगे और फिर सांटा पकड़ा दूंगा थारे हाथ में, हैं? जोन पहुंचाणा, सांटा पकड़ा दे सारे के हाथ में। बेरा, हमनै अगर भाई न्यू बेरा हो कि इसका सांटा क्यूकर पाड़ना है, कौन साला उल्टा चाल देगा एमएलए, एमपी? उसके पास जो ताकत है ना, वा म्हारी दई होई ताकत है, उसकी कोई औकात नहीं है वो म्हारे तै उल्टा चाल जाए। रोळा यू हमनै बेरा ही कोनी कि मालक हम हैं। इसलिए यो देखो, यो लिख रहा है, है कोनी के, इसमें कोनी लिख रहा, यो रहा ऊपर, भारत की हुंकार है, जनता ही सरकार है। हमारा स्लोगन है यो कि जनता ही सरकार है, सरकार सरकूर कुछ नहीं होंदी, एमएलए की कोई औकात नहीं, डीसी की क्या औकात है? म्हारी तनख्वाह पे बैठा हो, उसके बाळक म्हारी तनख्वाह, म्हारे टैक्स के पैसे तै पलै हैं, हम देते हैं उनको पैसा और पावर, सारा कुछ। तो हम ना देंगे तो कहां से उसके, क्या औकात है उसकी? देखो जी, हांगा घणा लागै सारे गाम। अब मान लो, एक चीज बताता हूं मैं, इस गिलास के अंदर ये चिकना चिकना कागज है यो, या कोटिंग है, इस पेपर पर स्प्रे है। यो स्प्रे जो है, इसमें अगर कोई गर्म चीज डाली जाएगी और वो अगर शरीर में जाएगी और वो रेगुलर जाती रहेगी, रेगुलर, तो उसको 100% कैंसर होवेगा। दुनिया की कोई ताकत नहीं रोक सकती। इब या बात जे अगर आपनै बेरा हो, तो गाम का कोई भी माणस इसमें कदे चाह नहीं देवै किसे आए होए नै। बेरा ही कोनी गाम आळां नै। ठीक बात जी। जो प्लास्टिक का पाणी का वो कागज, वो गिलास होवै, वो कितना जहरीला पदार्थ है धरती के लिए और पर्यावरण के लिए। अगर या बात गाम नै बेरा हो तो उन्नै कदे नहीं खरीदेगा। इसतै बढ़िया तो भाई स्टील का ल्या के धो ल्यांगे रे, ये तो नाश की राही है। जिन्हें बेरा लाग जाए कि यो नाश की राही है, इसमें नाश थारे बाळकां का भी होवेगा, तो फिर आपां ज्यादा मेहनत कर ल्यांगे। हमनै मेहनत बचा के कुछ नहीं करना, धोण आळी मेहनत बचा के नै, धोण की तो मेहनत लागेगी स्टील आळे गिलास में। क्यों जी? जब न्यू बेरा लाग्या भाई थारा दिया होया, थमनै दिया था तो पीवांगे, चाहे कैंसर हो इसमें, पर म्हारा कोनी होंदा, क्योंकि हम तो इतना गर्म पाणी पी ल्यां, हम रेगुलर नहीं पींदे हम यो, कदे कदे पीणा कोई नहीं। लेकिन अब आप ये किसके लिए है? जो ट्रक ड्राइवर हैं, जो 24 घंटे सड़क पर रहवैं हैं, रास्ते में जितनी भी चाह की दुकान पावेंगी, वे सब इसमें प्यावें। समझ गए नहीं? अब वो सारे के सारे बड़े राजी हो रहे हैं। अब वो 24 घंटे सड़क पर रहवैं, 24 घंटे इसे आइटम में पीवें हैं। और वह इसका मतलब जी, वह आखिरी जीवन उनका, आखिरी दिन उनके इतने माड़े गुजरे बेचारां के, सारी जिंदगी सड़कां पर रह के नै। इसमें पीने की मनाही कर दो, चाय वाला है, वो चाय बना के इसमें दे रहा है। भाई, मैं नहीं पीता इसमें, मेरे को तो कप में ले आ। अंकल जी, ये काम सिर्फ वो आदमी कर सकता है जिसनै बेरा है इसमें के है। मैं वही बात कहण लग रहा, मनाही तो कर दो, पर मनाही तो वो ही करेगा ना जिसनै बेरा है। इब मैं तो मेरी गाड़ी में तो कप भी ले रहा और गिलास भी ले रहा, मन्नै तो कोई इसमें देगा, मैं तो न्यारी बनवाएगा, उसमें घाल ल्यूं। मैं वो नहीं कह रहा हूं, मैं तो ये कह रहा हूं कि जिन्नै बेरा है वो तो कर सके, और कोई और भी कर लेगा। जाणकारी होणा बड़ा जरूरी है। इब आपां कर रहे हैं जी, रैली करण लाग रहे 19 तारीख नै करनाल में, नस्ल बचाओ रैली। और नस्ल बचाओ रैली का जो मेन पर्पज है, वो यो भी है कि एक तो गाम राम नै न्यू बता दो कि थारे पास कितनी ताकत है। इब आपां करनाल चल ल्यां, म्हारी सड़क को म्हारे से पूछे बिना एक्वायर कर लिया, फिर उसके ऊपर रोड बनाया म्हारे टैक्स के पैसे से, फिर म्हारे तै गाड़ी देई जब म्हारे तै रोड टैक्स ले लिया, और फिर उस पर चालण के भी पीसे लेवें। बंद नहीं होना चाहिए जी यो? ये गुंडा टैक्स बंद होना चाहिए। दूसरी बात, या चपाड़ की जमीन है, अगर सरपंच भी आड़ै कोई पुराना, नया पुराना, अगर आपनै बेरा लागेगा, या जमीन सरकार के नाम ट्रांसफर हो ली। हाँ, या भी हो ली, जोहड़ की भी हो ली, स्कूल की भी होगी, अस्पताल की भी होगी, बणी की भी होगी, जंगल की, जितनी भी सामूहिक जमीन थी, सारी जा ली। चाहे चमारां की चपाड़ हो, चाहे चूड़ा की चपाड़ हो, चाहे किसे की चपाड़ हो, सब जा लिया। इब या जमीन उल्टी आणी चाहिए गाम के नाम, तो के नहीं आणी चाहिए जी? या तो गाम की जमीन है या, सरकार का क्या है इसमें? क्यों जी? या उल्टी लेवांगे। ये इस रैली का सबसे पहला स्लोगन है, पहली लाइन है या, कि म्हारी जमीन उल्टी दो। कोई राह नहीं है जी। बीज बचा नहीं, पाणी बचा नहीं, जमीन बची नहीं, सबकी जमीन बाकी बैंकां में पड़ी है, कर्जे में नहीं पड़े सारा गाम? सारे गाम का कर्जा जनता सरकार मोर्चा ताड़ेगा। थम अपनी जमीन की लड़ाई लड़ो, थारे कर्जे की लड़ाई हम लड़ांगे, थारा कर्जा हम तारांगे, थम अपनी जमीन उल्टी ल्याण की लड़ाई लड़ो। दोनों तरफ फायदा है जी, दोनों तरफ फायदा। जमीन भी उल्टी आ जाएगी और कर्जे के कागज है म्हारे पे, म्हारे पे इसे कागज है, एक आदमी नै कर्जदार नहीं रहने देंदे, चाहे किसी का कितना ही कर्जा हो, बस एक किस्त दे रखी हो बस। वह एक किस्त भी इतनी दे रखी हो, अगर जै किसी का 5 लाख का कर्जा है, तो जै उसने 1000 रुपये भी दे रखे हैं ना, तो 1 रुपया देने की जरूरत नहीं, हम देंगे बाकी सारा। महंगा सौदा है के जी? तो सस्ते सौदे में तो सब तै गाम लाग सकता होगा। गाम राम नै तैयार कर लो जी। जब गाम राम ओड़ै करनाल आ जाएगा, थोड़ी हिम्मत आवेगी। आके म्हारे लिए तो बड़ा आसान है जी, जबाड़ा अर फफड़ाना तो, जबाड़ा फफड़ाना सालवण तो मैं न्यू सोच रहा था कि ओड़ै तै निमटे पाछै परमानेंट बैठांगे गाम राम नै समझाण खातर। जब गाम खड़ा होंदा हो, यो जितना भी एरिया हो गया, जयसंगपुर हो गया, जबाड़ा हो गया, ठरी हो गया, फफड़ाना हो गया, सालवण हो गया, पध्याणा डपेडी हो गया, ये सारे गाम तो हम वैसे ही निपटाने की सोच रहे थे कि याड़ै तो मैं ही रुकूंगा परमानेंट। टीम तैयार करके नै और पूरे गाम नै चालू कर रहा, अपना अपना गाम बचाओ सारे। एक आपने अपनी आंख्यां के देख लिया, आप आए जी उरे कितने लोग थे और इब कितने रह गए? म्हारे नहीं फर्क पड़ता जिस बात तै। नहीं, नहीं। म्हारे नहीं, देखो मैं बताऊं आपने, देखो। लोगों को बहकाया जा सके, समझाया नहीं जा सकता, समझ लेने खातर कोनी रहंदे। ठीक है, देखो आपकी बात बिल्कुल सही है कि देखो क्या है कि बहकाया जा सके लेकिन समझाया नहीं जा सकता। हमारे गांव में कई पाँच छह आदमी है। देखो सुनो जी। नहीं, नहीं, पाँच छह है तुम्हारे के, बाकी तो आप खरीद हो गए। देखो मैं बताऊं अंकल जी, देखो बात सुनो जी, देखो एक मैं आपको बात बताता हूँ। सीन क्या है, जो पूरे समाज का जो ढांचा है ना, वो 50 साल लगे इनको बर्बाद करने में। एक टाइम ऐसा भी था कि एक बार गोहा दुआ दो, साबता गाम कट्ठा हो जाएगा। एक टाइम ऐसा भी था, एक भाई ने कुछ कह दिया तो सारा गाम एक नाके में निकल जाएगा, नाकू में निकल जाएगा। एक टाइम ऐसा भी है कि जब हम एक दूसरे की शक्ल देख के भी राजी नहीं हाँ। ये जो समय है ना, ये समय ल्याया गया उनके द्वारा। अब इसको वापस उसी जगह पे ल्याणे का क्या तरीका है कि इनको समझाया जाए। मैंने ऐसा किया, जब शुरू शुरू में मैं एक गांव में गया था, मैं नाम नहीं लेंदा उस गांव का, न्यून इस पे गंगा ढेडी पोपड़ा आले रोड पे था। मैं गांव में चला गया जी। गांव में जाके मैं उड़ै न्यू बोल्या, मखा भाई आ जाओ रे, थम आ जाओ उरा नै। मैं उरल्या नै भी जाणू था, मैं परल्या नै भी जाणू था। और ओड़े का एक मास्टर जी थे म्हारे जानकार, वो मास्टर जी भी जाण्या करदा। मैं मास्टर नै ले गया, मखा चल चलांगे और लोगां नै बुला के ओड़ै कट्ठे करके समझावांगे। ये 2018 की बात बताऊं मैं। हमने मैं कर दी, मैं चलो भाई थम ओड़ै चपैड़ में चालो फटाफट। फिर वो दूसरे आले बोले, भाई चलो उसमें चपैड़ में चालो। मैं दूसरे न्यू बोले, बोले हम कोन जा करदे उनकी चपैड़ में। मैं बोला, मखा एक काम करो फिर, कोई बात नहीं, उनकी चपैड़ में मैं करके 2 घंटे और फिर मैं थारी में आऊँगा। सेम बात कहनी मैंने, देखो मैं सेम बात आड़ै कहण लगा, सेम बात ओड़ै कह दी। मैंने आड़ै कह के ना मैं ओड़ै चला गया बताण खातर, समझा दी मैंने ओड़ै। फिर उन्होंने तो बताया थारे पे कोई और राह है ना है। मैं कहा थमने उनकी चपैड़ में भी आणा पड़ेगा और उनने थारी में भी आणा पड़ेगा। वे भी तैयार हैं, थम बताओ तैयार हो गए? बोला जी हम भी तैयार हाँ। नास होण ला रहा बालकां का, फिर के करांगे मरोड़ का? उनकी चपैड़ अदला बदली करवाया है। मैं छोटी सी बात समझाई बस कि इसमें बनेगा के, न्यू तो बताओ। ठीक है, तमने डिसीजन ले लिया था, आज तै साल पहलम, 2 साल पहलम किसे माणस ने गलती करी थी, उस गलती का निर्णय यो लिया, लड़ाई तो फिर थारे बीच में न्यू बन गया। इसने लेकर कद तक थम चालोगे? जिब थम आगे बढ़ोगे, जिब बीमारी आवेगी थारे, उस टाइम तक बीमारी आई कोन थी, लॉकडाउन लग गया कोन था। मैं उस न्यू कहण लग रहा, मैं आगे लॉकडाउन लागेगा, मान लो लॉकडाउन लागेगा, लॉकडाउन लाग के नै थारे बालक ज्यादा मरेंगे कि उनके कम मरेंगे, या थारे कम मरेंगे उनके ज्यादा मरेंगे? सारे सबके मरेंगे, सारी जात मरेंगी, सारी जात लपेटी जावेंगी। जिब किसान है ना, जिब कबाड़ गेरेगा ना खेत में, ऐसा नहीं है कि वो 5 किल्ला में तो 1 किल्ला अपना बोण का न्यारा काढ लेगा और बच जाएगा। वो जो 4 किल्ला का अनाज है ना, उस 4 किल्ला के अनाज का बिस्कुट, नमकीन, कुरकुरे, चिप्स बन के उल्टा आवेगा थारे घर में। उसे किसान का उल्टा होगा। उसके समझ में आना जरूरी है कि जे किसी और खातर खड्डा खोदेगा तो मरेगा तो ये पड़ के इसमें, तेरा परिवार तो नहीं मरेगा, तेरा पोता मरेगा। तो मतलब तने तो बेरा आड़ै खड्डा है, लेकिन तेरे बेटे ने थोड़ा बेरा, तेरे पोते ने तो कति कोन बेरा कि मेरे दादा इसा खड्डा खोद गए थे। तो जोन परिवार इसा खड्डा खोदेगा गाम में, उसकी पीढ़ी में कोई ना कोई तो मरेगा। वह जो राजे महाराजे होया करदे किसे टाइम पे, उनकी औलाद इब राजे महाराजा कोनी रह रही। उनकी औलाद, मैं इब गया था बंजार, बंजार वैली, राजा करण सिंह होया करदे, राजा करण सिंह की रियासत चली गई, फिर उसको विधानसभा में मंत्री बना दिया, विधानसभा में बैठदा, फिर भी राजा वाली मौज रंदी, फिर वो राजा रंदा, फिर उसका छोरा कुंवर, वो कुंवर भी था, कुंवर साहब 2017 आले इलेक्शन में चुनाव हार गए, सारी राजशाही गई। इब आगे चुनाव, आगे मनमाना नपुंसकता और बांझपणी सारा मनमाना आईवीएफ ते ल्याणा पड़े। और मनमाना जो बालक हो, मनमाना कुत्ते का जीन डल रहा हो, उसमें सूर का डल रहा हो, के बेरा लग गया? आईवीएफ में तो न्यू बनेगा, असली खून तो असली हो भाई। ये वो जो डॉक्टर पे तो ल्यावा, किसका खून है? राजसी खून तो राजसी है भाई। और जो वो आईवीएफ वाले बालक आए गए, वो लिए राजाशाही, वो ली खत्म उनकी भी। सबकी होगी, या तो म्हारी भी होगी, थारी भी होगी, सबकी होगी जी। म्हारी औलाद ऐसी नहीं होनी जिसी हम है, ना उनकी औलाद जिसी होनी। तो हमने तो यो बताना कि जै म्हारी औलाद, ये के को आएगा, सीआईडी वाला होगा। नको लाग रहे हैं, नको डॉक्टर साहब। तो जी बड़ी बात यह है कि दो रास्ते हैं अपने पास, जो आपने बात कही उसका, कि बहकाने आसान है और समझाने मुश्किल। दो राह हैं, गलत रस्ते पे 100 की स्पीड पे भाजना बढ़िया, या सही रस्ते पे 10 की स्पीड तै घिसर घिसर के चालना बढ़िया, न्यू बता दो। भाई हम तो घिसरना मंजूर है जी, बहकावां कोनी कदे भी, चाहे लाग जो 10 साल, चाहे लाग जो 20 साल, हमने नहीं ठेका। जिन्हें लागे कुछ नहीं बदलदा, वो आना बंद कर दियो। जिसने लागे बदलना चाहिए, वो आया जाइयो। जिब हम 7 साल होए तो मैं लाग रहा 24 घंटे। मैं 2012 में नौकरी छोड़ गया जी, सरकारी मास्टर था मैं, सरकारी स्कूल में। मेरी घरआली भी सरकारी स्कूल में पढ़ाया थी, फबड़ाना पोस्टिंग थी मेरी घरआली की। मैं भी छोड़ गया, मैं नौकरी छोड़ गया। इसलिए छोड़ गया क्योंकि मेरे हाथ तै मेरा स्कूल बर्बाद किया जा रहा था। स्कूल के मास्टर के साइन है जी, स्कूल मैनेजमेंट कमेटी के साइन है स्कूल की रजिस्ट्री करवाण में। आप ही के बच्चे हैं मास्टर। आंगनबाड़ी वर्कर, आशा वर्कर ने ही कहा था आपको, इब तो लुआ लो, इब तो फ्री लागे, फिर 5000 लागेंगे। वा आशा वर्कर, वा आंगनबाड़ी वर्कर आप ही की बेटी है, जिन्नै सबते गाम का नाश करवा दिया। कुणबा घाणी करवावेगी वा, एक एक परिवार में तो तीन तीन मरेंगे, जिब लागेगा बेरा, टक दे सी जावेंगे जिब, हार्ट अटैक हो के ना। उनकी बदौलत है, या उन आंगनबाड़ी वर्करां ने करया। और आंगनबाड़ी वर्करां पे अपना मतलब सधवा के ना सारा काम, इब न्यू कहा, हटो, हटो, थारी जरूरत कोनी, क्योंकि इनका सारा डेटा म्हारे धोरै आ गया, डाटा खातर ली थी मैं। मतलब म्हारे बाळकां ने किराए पे लेके म्हारा ए नाश करवावे सरकार। और यो बताणा पड़ेगा लोगां तै। और जब मान लो थारे पांच, मान लो पांच माणसां के समझ में आएगी, मैं न्यू कहूँ जी, जबाळे में तो सारे जबाळे कोनी आई, पांच कै आई, पांच जणे तो घर घर जाके समझा सकै। मोहल्ले के पांच माणसां ने बैठा लो, समझा लो, फिर पांच ने समझा लो। सारा ना समझाणा होंदा, न्यू कहते भाई मन्ने इतना आवै था समझाणा, आगे की बात जिब आवेगा नी, बुलारा आओगा या दूसरा टीम का कोई मेंबर आओगा, जिब आ जियो। एक बार में पांच आवेंगे, अगली बार में 15 आओगे, अगली बार में 500 भी आओगे और अगली बार में 5 लाख भी आओगे। एक दिन आवेंगे तो, क्योंकि म्हारा राह सच का राह है, इसमें हम किसी का बुरा ही नहीं कर रहे। म्हारे गेल आणा ही पड़ेगा, जिब कति ढी डालेगी जिब आ जियो। क्यों जी? जिब कति नाश हो लेगा ना, फेर आइयो। तो उसतै पहले में आ जाओगे तो जी जोगे, उल्टे जी जाएंगे आपां। सीधी सी बात है जी, आपां उल्टी राही कोन चालां, हम गलत रास्ते नहीं चलांगे। 19 तारीख ने जबाळा कितना कंट्रीब्यूट करेगा, ये आपकी मेहनत है। चाहे जितना आप कर सकते हो, आपके जितना भी गुंजाइश है गाम राम की, अपना जोर लाओ। 19 की रैली के बाद जै गाम राम फेर इकट्ठा हो जाएगा, फिर भी नहीं आओगा कोई, फिर अगली बार में आ जाएंगे, फिर भी नहीं आओ, फिर अगली बार में आ जाएंगे, हमारा कुछ नहीं होता जी। क्योंकि हमने तो यो जीवन पहला से तय कर रखा है। यो क्या था सोमबीर, आज तै साल भर पहले, के फर्क पड़ा है थारे कहण तै? किसके समझ में आवे है? कोई सुणदा है कोनी, ना सुणन दे भाई, ना सुणन दे भाई। हम तो घर तै लिकड़े थे नी, न्यू कह के लिकड़े थे कि यो जीवन तो खपाणा पड़ेगा। इस नींव में ना, या पूरी दीवार खड़ी है ना जिस चौपैड़ की, इसके नींव में जोन सी ईंट है, वे दिखदी कोनी कि उनने कितना काम कर रख्या, उनने पूरा जीवन दे रख्या, वे तो खपगी। वे ना दिखण में आवे कदे, ना उनकी गिणती होवे कदे, वे तो इसी हैं। हम तो नींव का पत्थर बणन ने भी तैयार हैं, हमने नहीं फर्क पड़ता कुछ। हम देखो, सोच रख्या, जिब एक बात सोचो, जीवन का नियम बणा रख्या, ना तो जीवन में घर बणाऊं, ना कदे पीसे इकट्ठे करूं। बैंक अकाउंट यूज करया 8 साल हो गए जी, 9 साल। आधार कार्ड भी कोनी मेरे धोरै, गैस का कनेक्शन भी कोनी मेरे नाम, 1 इंच जगह नहीं, ना मेरे नाम, मेरे घर आली के, मेरे बेटे के, किसी के नाम कोई 1 इंच भी जगह नहीं। मतलब कोई ना प्रॉपर्टी बनाऊं, ना पैसा जोड़ूं, और ना कदे सत्ता में जाऊं, ना कदे इलेक्शन लड़ूं, मतलब कदे नहीं लड़ूं। क्योंकि मुझे ये मालूम है कि ये सिस्टम उनका बनाया होड़ा है, उस सिस्टम में बड़ के उनके हिसाब तै काम करना पड़ेगा। आप मास्टर बनकर ना देश की सेवा करना चाहो, नहीं कर सकते। डीसी बनकर सिर्फ अफसरों की चमची करनी है और आपने सरफेसी एक्ट में किसानों की जमीन नीलाम करनी, यो एक काम है डीसी का। डीसी ने और कुछ कोनी करना। उसके बदले में उसको फ्रीडम दिया जावे, तू रिश्वत खा ले जितने तेरा जी करे, हफ्ता खा। डीसी आपकी सेवा के लिए नहीं बनाया जाता, मास्टर आपकी सेवा के लिए नहीं बनाया जाता। अगर मास्टर को अपनी सेवा के लिए लाना तो खुद अपना, आपके गांव ने क्या चाहिए ये तो गांव ने पता ही कोनी। मास्टर के पढ़ाई पढ़ावेगा? गोवा में रहने वाले आदमी ने भी वही पढ़ाई पढ़ाओ, ओड़े कश्मीर में रहने वाले ने भी वही सीबीएसई की पढ़ाई पढ़ाओ, और गांव में रहने वाले, अरे गांव वाले बालक ने, जिस बालक ने जो चीज की जरूरत है उसको वो सिखाना पड़ेगा ना, जिसके लिए वो पैदा हुआ, परमात्मा ने जिसके लिए उसको पैदा किया। खामखाई सब कुछ रट्टे मारी जाओ, रट्टे मारी जाओ। बहुत सारी चीजें हैं जी करने के लिए। ईब तो ज्यादा नहीं बोलूंगा। आप 19 ने गाम राम ने लेकर के पहुंचो, जै भी गाड़ी आपका गुंजाइश बणदी हो, जितनी ताकत होवेगी उतनी म्हारी हिम्मत बढ़ेगी, सीधी सी बात है। और जब नहीं आओगे फिर भी बढ़ेगी म्हारी तो, हम तो फिर और आंगा लावांगे भाई, पाछली बार कमी रहगी होगी, ना आइयो भाई, मानने क्या है, और क्या करां भी, हैं? और क्या करां? हम कोनी हटदे, ना हम हटदे, ना हम थकदे, ना हम रुकदे। और जोन आगा आओगा राह में रगड़दे चालांगे, चाहे सरकार और चाहे सरकारी कर्मचारी हो। जिब मरना है, जिब घर तै चाले पड़े, अपन तो रगड़ा खाना बस, अपन तो मरना है। आपां तो सिर होंदे फिरां, किसे के सिर हो जा। क्योंकि इस देश के लोग के करया करें, जिंदे आदमी की बात कोन सुण्या करदे। भगत सिंह की भी मरे पाछे लागे किलकी मारण। तो मरे पाछे देख लियो भाई तम, ना मटदे कोनी फिर। ठीक है ना जी? गाम राम अपना कट्ठा हो, जितना आओगे आओगे, उतनी मेहनत, उतनी हमारी हिम्मत बढ़ेगी जी। बहुत बहुत धन्यवाद आप सब लोग।